प्रणाम। तो आईपीएल शुरू हो चुकल बा। काल पहला मैच रहे चेन्नई सुपर किंग्स अपन गुजरात टाइटंस पिछला साल के आईपीएल के विजेता हलो। माई भैया के देखनी बहुत दिन बाद, बहुत बढ़िया लागल उनका क्रिकेट खेलत देख के। बढ़िया भी खेलने 200 के स्ट्राइक रेट से खेलने, लेकिन जब से कि मैच चेन्नई हार गई, मैच जीत गई गुजरात टाइटन। सबसे बढ़िया बात ये बाकी जो युवा भारत के खिलाड़ी लोग बा, ऋतुराज गायकवाड़ हो गई हैं, शुभमन गिल हो गई, लोग बहुत बढ़िया खेलस। शुभमन गिल एगो जो छक्का मारले जडेजा के, वो हमार सबसे बढ़िया सबसे फेवरेट हमार शॉट रहल मैच के। बाकी बढ़िया लागल आईपीएल देख के। जो विद्यार्थी लोग बा, जकर परीक्षा बा, इम्तहान बा, कंपटीशन वगैरह का परीक्षा बा, वो लोग तनी कम ही कुली मैच वैच देखी लोगिन, पढ़ाई पर बेसी ध्यान दे लोगिन। हमनी के अधेड़ उम्र के आदमी जकर पढ़ाई लिखाई सब संपन्न हो चुकल बा, हमनी के तो देखे से आईपीएल बढ़िया लगेला। बाकी आज जे बा से आज 2 गो मैच बा। शनिचर है तो शनिचर एतवार के ज़्यादातर 2 गो मैच होला। तो आज पहला मैच बा पंजाब किंग्स एगो तो लोग रोज नाम बदलेला, बुझेबे ना करेला कब का लोग के नाम बा। पंजाब किंग्स कोलकाता नाइट राइडर के एगो मैच बा। एगो मैच बा लखनऊ सुपर जायंट दिल्ली कैपिटल्स के। दिल्ली कैपिटल में अभी ऋषभ पंत नहीं खन, तो भगवान से हमारी यह प्रार्थना बा कि जल्दी ठीक हो जास, बढ़िया हो जास। बाकी सब ठीक बा, बढ़िया बा। इस तरह सब मैच के अपडेट वालों के आगे देते रहे। बाकी अपन ध्यान रखें। प्रणाम।